सुप्रीम कोर्ट ह छत्तीसगढ़ शराब घोटाला मामला म ईडी ला लगाइस फटकार। कोर्ट कहिस, ईडी ह मत बनावय डर के माहौल। राज्य के दू याचिका ऊपर एक संग होइस सुनवाई। ढेबर के अंतरिम जमानत ऊपर एक हफ्ता म ईडी ला जवाब प्रस्तुत करे जारी करिस नोटिस। राजधानी से लगे चंदखुरी म विदेशी कलाकार मन के लगिस जमावड़ा। विदेशी हीरोइन मन ला भाइस छत्तीसगढ़िया अंदाज। ग्रामीण इलाका म शूट होइस न्यूजीलैंड के फिल्म। कलाकार मन स्थानीय लइकन संग करिस खूब मस्ती। 2023-24 सत्र म राज्य के पीईटी, पीपीएचटी म प्रवेश बर परीक्षा तिथि के करे गइस घोषणा। 25 जून ले लेहे जाही एंट्रेंस एग्जाम। सीजी के कैंडिडेट्स मन ल नइ देना होवय शुल्क। 17 मई ले 8 जून तक करे जा सकत हे आवेदन। बस्तर मेडिकल कॉलेज के भर्ती म देहे जावत 84 प्रतिशत आरक्षण के नियम ल हाईकोर्ट म देहे गइस चुनौती। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह ये याचिका ऊपर सुनवाई के बाद नोटिस जारी कर राज्य शासन ले मांगिस जवाब। कोंडागांव अपर सत्र न्यायालय ह नारायणपुर के शिक्षा विभाग म पदस्थ बाबू किशोर मेश्राम ल 2 साल के सुनाइस सजा। बाबू किशोर मेश्राम 10,000 के लेहे रहिस रिश्वत, जेकर बाद पुलिस ह करे रहिस गिरफ्तार। रायपुर म अवैध रूप से सेकंड हैंड गाड़ी के बिक्री करे के मामला म परिवहन विभाग ह करीब 34 गाड़ी ल करिस जब्त। एखर अलावा दुर्ग, महासमुंद, कोरबा समेत दूसर जिला के गाड़ी घलो हे शामिल। बालोद म नकली सोना चांदी बेचइया गिरोह के पांच आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। सब्बो अनई, थाना बड़ागांव, जिला बनारस, उत्तर प्रदेश के हे निवासी। आरोपी मन ले नकली जेवरात करे गइस बरामद। सारंगढ़ बिलाईगढ़ के ग्राम गंतुली म एक पटवारी द्वारा रिश्वत लेहे के वीडियो कैमरा म कैद होए के बाद सोशल मीडिया म जमके होवत हे वायरल। पटवारी ह किसान के काम कराए के एवज म मांगे रहिस रिश्वत। ग्रामीण अब रिश्वतखोर पटवारी प्रांजल स्वर्णकार ऊपर कार्रवाई के करत हे मांग। रायगढ़ लैलूंगा थाना क्षेत्र के ग्राम लोहड़ापानी म मिले युवक के लाश मामला म होइस बड़का खुलासा। माता पिता ही निकलिस बेटा के हत्यारा। विवाद के चलत पिता ह डंडा ले पीट पीट के बेटा के लिहिस जान, फेर सड़क किनारे फेंक दिहिस शव। अब आरोपी माता पिता गिरफ्तार।